हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Sloka 5. Not many people had the knowledge that you lived among the Gopas and shone brightly, were the incarnation of Brahman, the source of supreme bliss and pure consciousness, free from all limitations. For many of them, the auspicious moment had arisen that they saw you for the first time. They were filled with bliss, freed from sin, and joyfully narrated the stories of your deeds, which they remembered. ஸ்லோகம் 5. கோபர்களின் மத்தியில் வாழ்ந்து பிரகாசமாக பிரகாசித்த நீ பிரம்மனின் அவதாரம். உயர்ந்த பேரின்பம் மற்றும் தூய உணர்வின் மூலமாக அனைத்து வரம்புகளிலிருந்தும் விடுபட்டவன் என்பதை அதிகமானோர் அறிந்திருக்கவில்லை. அவர்களில் பலருக்கு உன்னை முதலில் பார்த்தபோதுதான் நல்ல நேரம் வந்தது. அவர்கள் பேரின்பத்தால் நிறைந்து பாவத்திலிருந்து விடுபட்டு உன் செயல்களின் கதைகளை மகிழ்ச்சியுடன் சொன்னார்கள். அதை അവர்கள் നിனைവ് കൂർന്നു കൂറിனர். ഗോപന്മാരുടെ ഇടയിൽ വസിക്കുകയും ഉജ്ജ്വലമായി പ്രകാശിക്കുകയും ചെയ്ത പരമാനന്ദത്തിൻ്റെയും ശുദ്ധമായ ബോധത്തിൻ്റെയും ഉറവിടമായ ബ്രഹ്മാവിൻ്റെ അവതാരമാണ് അങ്ങ് എന്ന അറിവ് അധികമാർക്കും ഉണ്ടായിരുന്നില്ല. അവരിൽ പലർക്കും അങ്ങേ ആദ്യമായി കണ്ട ശുഭമുഹൂർത്തം അവർ പരമാനന്ദത്താൽ നിറഞ്ഞു പാപത്തിൽ നിന്ന് മുക്തരായി സന്തോഷത്തോടെ അങ്ങയുടെ പ്രവർത്തികൾ ഓരോന്നോരോന്നായി അവർ ഓർത്തു. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 75 ശ്ലോക 5. പൂർണ്ണം ബ്രഹ്മ ഏവ സാക്ഷാത് നിരവധി. പൂർണ്ണം ബ്രഹ്മ ഏവ സാക്ഷാത് നിരവധി. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പരമ ആനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാത് നിരവധി. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീഹി. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീഹി. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീഹി. ന ഖലു ബഹുജനൈഃ താവത് ആവിദേതഃ അഭൂഃ. ന ഖലു ബഹുജനൈഃ താവത് ആവിദേതഃ അഭൂഃ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസിർ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസിർ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീർ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീർ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീർ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം. ഗോപേഷു ത്വം വ്യലാസീർ. ന ഖലു ബഹുജനൈസ്താവദാവേദിതോ ഭൂഃ. പൂർണ്ണം ബ്രഹ്മൈവ സാക്ഷാൻ നിരവധി. പരമാനന്ദ സാന്ദ്ര പ്രകാശം.
गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वा अथ त्वां तत् इदं प्रथमं दृष्ट्वा अथ त्वां तत् इदं प्रथमं दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथमं दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथमं दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथमम् उपगते पुण्यकाले जन औघाः उपगते पुण्यकाले जनौघाः उपगते पुण्यकाले जनौघाः उपगते पुण्यकाले जनौघाः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः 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 सरसम् अभिजगुः त्वत्कृतानि स्मृतानि सरसम् अभिजगुः त्वत्कृतानि स्मृतानि सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वाथ त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि
पूर्णं ब्रह्मैव साक्षान् निरवधि परमानन्दसान्द्रप्रकाशम् गोपेषु त्वं व्यलासीर्न खलु बहुजनैस्तावदावेदितो भूः दृष्ट्वा त्वां तदेदं प्रथममुपगते पुण्यकाले जनौघाः पूर्णानन्दाविपापाः सरसमभिजगुस्त्वत्कृतानि स्मृतानि।